Halinewa Dabu Werneva Organization WNO na Nikogu Halinewa Nesali Sakasa Tiapinta Sirapala Lagudu. WNO या नाय संयुक्त राष्ट्र या नाय श्री शनिबार यहाँ जगत सुन्दर बनेको थिजुको ज्याजोले सिरपाला लागु खा आरसी श्रेष्ठ अथे रचित नकर्मी वैकर्ण न्यान जाइदि देना रचित नकर्मी वे कविता स्वामा क्षमा क्षमाले कोखाक दिने कोखाक तुम बुला हिजो सर हिजो छोरा कोखाक तुम दिजु तो पुरस्कार दादा दे छका हाक्न न नाका माछेला छारा छ भचा हौसला बिमार छ मे पालेले पक्का ठसी अमाउन्ट ल भर्या मैले छका ढक्सा टाल्न ठान्दी छ नि तो चाहिँ टोटाली चाहिँ सुयो लागिरहेको डाक्टर लोचन मानन्दर समीर मर्जन क्लासिकल डायमन्ड माधुरी बज्जाचार्य अनवया शैलेन्द्र मानन्दर टेक्सास रेकग्नीलाई चाहिँ त जोरदार ताली सहित सम्मान न थ ताली छका चाहिँ थाहा मानेका हले फेर लास्ट के पुरस्कारै मन थियो नि बेला हले फेरका कता कुसिन एकैको सुभा त्या बिन्द चाहिँ एकको भिन्डुना ग्वालिया बिन्दना सुभा मुपा लगायत विशिष्ट पा सबले जी डब्ल्यू नम्बर सपोर्ट बि ज्याजोले कासा नाप जुगु लोचा मरि पुचाइदा दोची अमेरिकी डलर लिउ लागु एथा मरि पुचाइदा 400 अमेरिकी डलर लिया लिउ लागु चता मरि पुचाइदा खुसा अमेरिकी डलर व हपासिरपा लागु प्यारा मरि पुचाइदा पेसो अमेरिकी डलर ल लागु खा पाके मेजो नूर महर्जन अनि वय पुचा पाके इच्छा श्रेष्ठ अथवा न्यानी चाया ज्याजोले बागमती प्रदेश या संस्कृति पर्यटन विषय सहकारी मन्त्री पुकार महर्जन त्यापिन्द सिरपा लहलान दिएको खा रविनजी सरकारको चाहिँ मैले थियो र टी-शर्ट वैकर्ण थाना पुरस्कारलाई चाहिँ वय दियो यसको चाहिँ वैकर्ण लहला दिदै नापेन अते ब्रज सर पुनी चाहिँ टिम प्रार्थना श्रेष्ठ चटामले पूजा पाखे वैकर्ण न्यान जाइदि देना प्रार्थना श्रेष्ठ अठे नाप विवेश केशव मसिंहले आएर 12 राउन्ड के विवेश जोशी वैकर्ण न्यान जाइदि देना तसै तेस्रो हो आ दोस्रो यो टिम तयार गर्दै छ दोस्रो पनि के न्यान जाइदि नापेन विकासजी दोस्रो नाप्लिउ लाना दियो टिम ख तो तेस्रो पुरस्कार चाहिँ थियो $600 ख के चाहिँ थियो सरप्राइजिङ रुपैयाँ माधुरी बज्जाचार्य टेक्सास पाखे ग्वालियन दियो वैकर्ण नएको सुबे आछि चाहिँ लिउ सेकेन्ड ख सेकेन्ड युलाई चाहिँ दक्षबै नापा तो चाहिँ ऐठा मरि पुजा लागुदु सेकेन्ड चाहिँ के नौज महर्जन एक ल लान दिदा अनि टिम एराबेना छका छिपुरी ससाने प्रमुख प्रशासक किरण साकेजु तना छका न्याने जाइदिने नापेना एक छका ल ल्याउलेको लाटेडी भन्छ जाइदिने नापेना कपि त यक्को भिन्डुना दो सेकेन्ड लान दिदा सम्मान श्रेष्ठ न्यान जाइदिछ आ छौयाजको बागडन गएको आटे मुजु छैन पहिलो लादिला आनन्द चुनाउने छ नाम लादिला पाखे चाहिँ थो सौजन्य स्पोन्सर ग्वालियन दियो थियो वैकर्णमा सम्बन्धित व्यक्तित्व ख छ होल नेवार्डेसन केन्द्र यो चाहिँ वरिष्ठ नको समीर महर्जन वैकपिन्तन यक्को चाहिँ सुबादो ज्याजोले WNO या नाय संयुक्त श्रेष्ठ संरक्षक दयारत्न साक्य संस्थापक नाय डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ निवर्तमान नाय सृजन श्रेष्ठ नेसली सकासाई कजी सम्बन्ध श्री बज्राचार्य नेस निर्माण कमिटी या कजी केशरमान ताम्राकार क्विज मास्टर या कजी डाक्टर नरेशमान साक्य लगायत WNO या पदाधिकारी पिस जुम पाखे बुतकया दिगु खा थुगु सिरपा लहलागु ज्याजो WNO या नेपाल च्याप्टर या संयोजन जुगु खा ज्याजोले बागमती प्रदेश या संस्कृति पर्यटन तथा सहकारी मन्त्री पुकार महर्जन सांसद शैलेन्द्र बज्राचार्य समाजसेवी लिसे साहित्यकार हितकर वीरसिंह कंसाकार नेपाल च्याप्टर या नाय सुरेन्द्र भक्त श्रेष्ठ केन्द्रीय नोकु साक्य सुरेन जमन च्याप्टर या नाय लिसे युरोप कोअर्डिनेटर कुमार नापी लगायत बुद्धि दुगु खा जिसे बागमती प्रदेश जिसे नापान से आन्दोलन को न्याका तमु जिउ भाषा त राष्ट्रिय मान्यता देमा जिउ भाषा कामकाजी रूपमा प्रयोग दिए या फेमा गा गु जिसे आन्दोलन रूपमा न्याका तनु उठु तो आन्दोलन आ छु हत ग जिसे पुवन नुकुदु तो आन्दोलन पु नुकु कार्नेना तो आन्दोलन रूपे ढाका तनु जिउ आन्दोलन ख आ तो
झिउ ठो बागमती प्रदेश खुला ढुङ्गा नसे झिउ ठो माफा नेपाल भाषा त जिसे ठो बागमती प्रदेशै भरि राष्ट्रिय कामकाजी रूपे जिसे प्रयोग या फै को कारण छोरा से ठो बागमती प्रदेश ठो राष्ट्रिय कामकाजी रूपे प्रयोग या त गुगु माउ ख नेवावती माउ ख अले भाषा विकास प्रतिष्ठान माउ ख वो डेक्यू तयारी ध्यान ढाका चोंगुटु जी ठो छ जानकारी बि जिसे ठो भाषा विकास लागि थियो भाषा विकास प्रतिष्ठान न माउडु ओन जिसे गठन यही अले जिसे ठो झिउ भा राष्ट्रिय कामकाजी रूपे कने झिउ 6 मै नुगा जिसे नगरपालिका न सेका बागमती प्रदेश हरेक सरकार काम कार्य के तो लेटर पाए झिउ तिथि नापा वया झिउ नेपाल सम्बद्ध चुनावी अले झिउ भाषा लेटर प्याड प्रयोग अले झिउ भाषा जिसे ठौ निवेदन त झिउ प्रतिवेदन त हरेक जिसे बिफे कार्य ना वो दिन से गुड दिन से झिउ कारण जी वो कारण जी दिने त गइ लागे जिसे उके त माउ सुसु माउ ख वो जिसे फुक देखि तयारी नाच्नु दु विद्वान सायुपति जुन चाहिँ नि सुरुवात राज्यपति चाहिँ सुरुवात ढुङ्गाएपति चाहिँ बागमती प्रदेशमा जुन थियो विधेयक आज झन्डै चाहिँ आज 157 दिन चाहिँ बाइक चाहिँ त्यो राजपत्र चाहिँ त्यहाँ हो ढुङ्गाएपति यसो कारण चाहिँ आज चाहिँ नेपाल भाषा हो तामाङ भाषा नेपाल भाषाको लागि जुन सङ्घर्ष होस् गर्छ होस् यहाँ चाहिँ थाहा घुम्न चाहिँ थाहा मनोरञ्जन चाहिँ काया अनि यो कोही चाहिँ नि अनुभवी उयोको पनि योगदान यहाँ चाहिँ जुन सङ्घर्ष गर्नु चाहिँ नि त्यो चाहिँ संस्थागत या बागमती प्रदेशमा चाहिँ नि तेह्र जिल्ला चाहिँ यहाँ गोठु सो सामान्य ज्ञान आफ्नो ज्ञानवर्धकको लागि चाहिँ गु छौ शङ्करदेवी मस्तेछ गु चाहिँ नेपाल भाषा खमलाञ्चो न ढैगु इले झिसो चाहिँ ठो नेसलिस कासा यानु बोले चाहिँ गु छौ उत्साहका साथ गु चाहिँ भोटी काइदिल वेगपी त कोइसित न छन चाहिँ जी सुबेन आफ्नो चाहिँ हना लिपना चाहिँ दिउ भल सकाइछना ज्याजुले नेसलिस कासाय फुक्क संस्करण निशुल्क प्रसारण यागु नेपाल मण्डल टेलिभिजन लिसे कासा ताला के त ग्वाली यागु संघ संस्था लिसे व्यक्तिबिन्द मतिनाइची ललागु ख पलिसा साक्य जे पुथो नेसन न्यू चाहिँ कोजी चाहिँ जे डाक्टर नरेशमान साक्य जुडी वेको न्यूयोर्क जुली जिसन थन चाहिँ वेको त शुभेच्छा सहित चाहिँ जिसन नाकै जुन अठे चाहिँ मेम नेसन नेनामिकस WNO न वंगु भदौ 2 गतेन्से नेसलिस कासा यागु खसा कासा नेपाल लिसे थिति दे पाके नि छगु पुचल बुतिकागु ख